प्यारे भाई और बहन मन, मैं है कौन फ्रेडी संतू विद्या ज्योति लुंगाई से और सब मन के मोर से जोहार। आज मैं निशा पान के समस्या और समाधान के बारे सीरियल नंबर 9 के लेके रावरे मानठिन आई हूँ। ये सीरियल नंबर 9 के मुख्य विषय है के शीर्षक है के समाज में निशा पान के सीधा प्रसारण। समाज में निशा पान के सीधा प्रसारण। एक आदमी पी पी के अगर निशा रोगी बनेल तब सोबे मन उके गिरियन, तब वो सोचेल कि मैं आई से और बगरा नहीं पीबो, एक के गिलास हाड़ी पीबो। मगर पहला गिलास पियल की पियल अपन मतलब के रखे नहीं पारे। मोटर गाड़ी के इंजन चालू कर ले जेले के गाड़ी अपने से चलेल से लेके निशा के गाड़ी चालू हुई और दूसरा तीसरा चौथा गिलास बटे ले चली। कैसन वो खुद जाने के नहीं पारेल कैसन। हाय रे निशा के चुंबक शक्ति, चुंबक लेके रोगी के खींचेल। वो चुंबक शक्ति जे ओकर जीव भीतरे काले कल सुतले रहेल वो निशा चीज भेटाई जाल से जाय उठेल। यही करू निशा रोग एक बढ़ेक वाला बीमार है के घटेक वाला बीमार नहीं। निशा रोग एक बढ़ेक वाला बीमार है के घटेक वाला नहीं। आज के निशा रोगी मान कई परसों कमती पीबाई और एक दिन सुधेर जाबाई कही के आसरा बहुत कमती मान के बारे में आहे। और एक बार कहा था आज के निशा रोगी कई परसों कमती पी और सुधेर जाई एक दिन कही के आसरा बहुत कमतिया है। खाली कमती संख्या के आदमी मान पूजा पाठ कर के हो एक पर कौन कौन दावा बीरो कर के, वो दावा बीरो मैं नहीं जानन, दावा बीरो कर के पूजा पाठ कर के भगवान के वरदान से चाहे निशा निवारण संगठन में भर्ती हुई के वो मन के सलाह से महा मुश्किल से और मूर्खे तपस्या करके छोड़ दे हैं। मगर बागरा मान पी पी के हैं मोहिर जहां। और एक बार कहा था निशा रोगी में से बहुत कमती संख्या के आदमी मान पूजा पाठ करके और भगवान के वरदान से चाहे निशा निवारण संगठन में भर्ती हुई के उमन के सलाह से बड़ा मुश्किल से और मूर्खे तपस्या करके बच जाए। मगर बगरा मन पी पी के है मर जाए, क्योंकि मन कहें कि दावा बीरो से हमरे मन पिए छोड़ देली उखे तो मैं नहीं जानून, कारण कि हमार कहे के अनुसार ये खाली शारीरिक बीमार ना लगे आत्मिक बीमार है कैसे कर से दवा बीरो खाली शारीरिक बीमार के चंगा करेल आत्मिक बीमार के नहीं। जरूर निशाबाजी के गाड़ी के चलाक लगे तेल दरकार है। गेलक सीरियल में हमरे मन देख ली कि तेल तीन प्रकार के रहे, जे लेखे पेट्रोल तेल, डीजल तेल और किरासिन तेल रहेल। वह लेखे निशा रोग पैदा करे लगिन और ये गाड़ी निशाबाजी के गाड़ी चाले लगिन तीन ठू तेल दरकार है। पहला है के परिवार जे व्यक्तित्व में कमी के सिरजायल अनजान से, दूसरा है के समाज और तीसरा है के पिया आदमी खुद। ये तीनों बराबर निशा रोग पैदा करे लगिन दाई है काई। अनेक समाज में पिए के बारे पिए के रीति रिवाज और दस्तूर है। पंडित मन के कहे के अनुसार दुनिया भर में जे जे समाज के रीति रिवाज और नेक दस्तूर में निशापान के व्यवहार बहुत बगरा है, वो समाज मन में बगरा निशा रोगी मन पावाल जाए। और एक बार कहा था दुनिया भर में जे जे समाज के रीति रिवाज और नेक दस्तूर में निशा पान के व्यवहार बहुत बगरा है, वो और उसन उसन समाज मन में बगरा निशा रोगी मन पावाल जाए। मानवा मन के समाज से बहुत कुछ फायदा तो भेटाए और सुरक्षा भेटाए और सब समाज में बहुत अच्छा ही है। मानव सामाजिक प्राणी है के समाज बिना रह नहीं पारे, मगर दुख की बात है कि सब समाज में कुछ कुछ बुराई भी आहे। उकर में से एक भयानक बुराई है कि निशा। पान केर सीधा प्रसारण समाज केर रीति रिवाज और दस्तूर के माध्यम से। तो समाज सुधार और सामाजिक चेतना के मतलब से ये बुराई के बढ़ावा देवैया रीति रिवाज के प्यार से, दया भाव से और सहानुभूति से गोठियाई के हैं पड़े, काले के नहीं गोठियाब। दुनिया भर में जितना समाज मन में निशा रोगी मन के संख्या बगरा है, वो सब समाज में निशाबाजी के हालत खाली पियैया मन के व्यक्तिगत दोष ना लगे, मगर गोटा समाज के सामूहिक दोष है के। और एक बार कहा तो जितना समाज मन में निशा रोगी मन के संख्या बगरा है, वो सब समाज में निशाबाजी के हालत खाली पियैया के व्यक्तिगत दोष ना लगे, मगर गोटा समाज के सामूहिक दोष हो है के। समाज अपन रीति रिवाज, नेक दस्तूर और पियक लगे दबाव डाले द्वारा निशा पान के सीधा प्रसारण, सीधा प्रचार, सीधा फैलाव करेल और आदमी मान विशेष करके व्यक्तित्व में कमजोर वाला छोड़ा मन में मतवालापन के मंजी के बुइन देवेल, पाचे वो मंजी गाजा होई के फूलेल और फालेल। मगर कोनो समाज में निशा पान के दस्तूर और रीति रिवाज के क्यों पूरा पूरी हटाए चाहे बदली करे नहीं पारे होए परेल। कौन कौन दस्तूर समय बदली होई होले बदल जाई, मगर सब दस्तूर पूरा पूरी बदली होए के सपना नहीं देखा, वो सपना के नहीं देखा। से कर से पिए के बारे जे दस्तूर माना है वो कर संगे हमरे के जिए सीखे का है। समाज के रीति रिवाज बदली नहीं होई होले भी जे मन अपन समाज के सुधार और उन्नति के ऊंचा लक्ष्य मन में रही खाए, से मान पिए के बारे में अपन मनोभाव और व्यवहार के बदली करे परेन और समाज में पिए के बारे जे दस्तूर है और रीति रिवाज है उके हिने हुने कर के चले परेन। यानी जे मन के मन में समाज के ये निशाबाजी से बचाए और निशापान के गुलामी से मुक्ति देवे के मतलब आए, से मान के अपन खुद के उपाय करे पड़े। सबसे पहले हमार मन में समाज के परिवर्तन और सुधार के ऊंचा लक्ष्य, ऊंचा मतलब रही चाहिए। अगर हमार समाज निशाबाजी पोखरा में डूबा थे होले उके देख के हमरे के चिंता लगेल की, अगर लगेल होले अपन लक्ष्य में चले लगिन हमरे के खुद के उपाय करे चाहिए। समाज हमरे के ई विषय में मदद नहीं करी, दूसरा विषय में तो समाज बहुत मदद करेल, मगर पिए के बारे समाज नहीं पिए के मदद नहीं करी, उल्टा समाज पिए के लगिन मदद करी। हमरे समाज के रीति रिवाज और दस्तूर के इतना बड़का पहाड़ के बुलडोजर लगा ले हाँ हटायक नहीं पारा होले हाँ वो के छेरेंड के भागे परा, छेरेंड के भागे परा, छेरेंड के भागे सीखे चाहिए। निशा के बारे में हमार मनोभाव, गोइठ बात और व्यवहार और काम में परिवर्तन अनेक पारा। ये तो अपन इच्छा चाहे मतलब के बात के खाली वो मान जे मन दिल से समाज के भलाई चाहें और जोरदार इच्छा करें और जे मान ये के अपन जीवन के लक्ष्य बना है, वो मन समाज के दस्तूर और संग साथी मन के दबाव से पार होए के उपाय चाहे चलाकी करबाएं। मगर सवाल है कि काई जन के मन में इतना जोरदार इच्छा आहे। बहुत मन सोचें और कहें कि निशापन बिल्कुल नहीं कर ले, पुरुष मन के समाज में चले असंभव के बात है के असंभव ना लगे, जरूर संभव है के मगर कठिन है के जे कठिन है के असंभव कहले चली। ये मतलब में चले लगिन बहुत संघर्ष करे पड़ेल और बहुत त्याग तपस्या करे पड़ेल, जे के बगरा मन करे नहीं खोजेन होई, पुरुष मन के बीच के हार पिए के मजा के छोड़े खोजेल, जे कोनो कठिन है के और जेकर में चले तपस्या संघर्ष करे पड़ेल से के असंभव कहले चाली की। जे मन के मान में ऊंचा और जोरदार लक्ष्य है और पिए छोड़ के समाज में नमूना बने इच्छा करें, से मान निशापान से बचे लगिन कुछ चालाकी मन के व्यवहार करो। ये चालाकी मन के दुयो रकम के आदमी मान सामाजिक पियैया और निशा रोगी व्यवहार करे पाए, मगर निशा रोगी मन लगिन कठिन होगी। अगर पियक नहीं खोजिल होले रकम रकम के बहाना बनाए के पार होए हमरे सिखा, जैसन कि मोर बीमार चलते डॉक्टर मोके पियक माना कही हाड़ी दारू पीले मोर बीमार बढ़ी और मोर पेट में ऑपरेशन करे पड़ी कही है डॉक्टर को, मोर तबीयत आइज तनी खराब है से कर से आइज पियक नहीं पारबो माफ करबे। तीसरा एखन तोहर संगे मोय जाग नहीं पारबो, पियक लगिन बोलाइन खान हमरे कहे परा एखन तोहर संगे जाग नहीं पारबो, आइज मोर घरे गोटे जरूरी काम आहे, माफ करा, काई होले जाबो। चौथा, मैं पियक नहीं खोजो, मोके जबरदस्ती ना करा। इतने में बागरा मन मान जाबाय, मागर क्यों संग दोस्त रहबाय जे मन जबरदस्ती पिया खोजबाय। ऐसा आदमी मन के चुनौती देवे के नहीं हिचकिचाए चाहिए। रावरे उसन आदमी मन के दृढ़ता से कहा, किसाई के नहीं, पिए के तोर हक है तो के मैं मना नहीं करबो, पी दे हाड़ी दारू पी, मोर भी नहीं पिए के हक है। जैसन तोर पिए हक मोय नहीं लुटात हूं, तैसन मोर नी पिए के हक तो ना लुटबे। तोर पिए के मजा के मोय नी लुटबो, मोर नी पिए के खुशी के तो ना लुटबे। बहुत मन ईसन काहे लाजाएन, हिचकिचाएन, चाहे संग साथी चुट जाबाएं, खई के डराएन। अगला पाठ में हमरे मान निशा रोग से मुक्ति पावे के अलग अलग रास्ता मान के बताओ। कौन कौन समाज में सामाजिक मौका मान जैसन की शादी, जन्म करम, मरण, परब, त्योहार इत्यादि में मिले जुले का और एक दूसरे संगे सामाजिक संबंध, दोस्ती, भाईचारा बढ़ाए लगेन निशा पान के माध्यम बनाल जाए। ये दस्तूर के हमरे हटाए नहीं पारी होले हो। जे मन के मन में समाज सुधार के लक्ष्य है से मन मातिक तक निशा चीज के देवे और बेहिसाब और मुफ्त में बांटे के चाल के सख्त विरोध करता ही होले। कमजोर दिल वाला छोड़ा मन और आबा मन के बेहिसाब एक मौका नहीं भेटा तक समाज में ऐसा नुकसान करैया चीज के हिसाब से और दायित्व से और सावधानी से व्यवहार करे चाहिए। से से संस्कृति के रखे और बदली करे बीच गोटे समझौता, गोटे संतुलन होए चाहिए। जे मन सामाजिक तौर से निशापान करें सेहो मन ऐसा बेदायित्व के बेजिम्मेदारी के व्यवहार के विरोध करे ना डराओ। वो मन डराएन कारण कि वो मन कुछ कुछ पियन, ऐसा स्विच के नहीं डराए चाहिए और चुपे नहीं रहे चाहिए। पीले हो निशा रोगी मन लेके सामाजिक निशापन करैया उसन पी के अपन उसन व्यवहार तो नहीं करें और अपन दायित्व के तो पूरा नहीं भूला है। से कर से मातिक तक पिए के चाल के का लगिन विरोध करे नहीं पारेन। आइज लगिन इतने देखते रहा अगला सीरियल नंबर 10 तक। सो मन के जोहार।